जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त होवो। अउ संगवारी हो, टाइम होथे अभी देखो 12 बज गे हे। मैं आ गया हूँ अपन सिलाई के जगह मा। तो मैं आज सिलहूँ ये वाला ब्लाउज ला। तो चलो संगवारी हो, फिर सिलता हूँ, ओकर बाद आप मन ला दिखाता हूँ। तो देखो अपन ब्लाउज सिला गे हे, आधा चिपक गे हे और यहाँ पे अभी टी पट्टी लगात हवों मैं हर, और पूरा सिलही फिर दिखाहूँ आप मन ला। तो आप मन कंचो जहू जान, वीडियो में बने रहो कंटिन्यू। तो ए कना देखो संगवारी हो, मैं ह शोल्डर ला जोड़त हवों और कटोरी वटोरी पूरा बन गे हे, टी पट्टी भी लग गे हे, तो शोल्डर जोड़त हों तेन ला आप मन ला दिखात हों। और पूरा मतलब सिलते हुए नहीं दिखा पात हों भाई। देखो आप मन, शोल्डर भी चिपक गे और 25 अस्तीन पाइपिंग फिटिंग करे के, और आगे पीछे देखो ज़्यादा खुला गला वाला नो हरे, तो हो गे हे। और देखो संगवारी हो, देखो मोर ब्लाउज हो गे हे रेडी, फिटिंग भी हो गे, अस्तीन लग गे हे और बचे हे सिर्फ पाइपिंग लगाए के। तो चलो ये ब्लाउज ला पूरा रेडी करथों और पाइपिंग भी लगा लेथों, फिर दिखाथों आप मन ला। और फिर ओकर बाद लगाहूँ एमा फाल। और ये ना साड़ी है ऑर्गेन्जा वाला हरे संगवारी हो, फाल लगही। तो फिर चलो ये हुल कंप्लीट कर लेथों। और टाइम दिखत नहीं है संगवारी हो इतने दूरिया ले, और टाइम होत हे बे 1:30 बजत हे। तो चलो ये हुल कंप्लीट कर लेथों पाइपिंग लगा के। और देखो संगवारी हो, मैं हर बनाए हूँ पोनीटेल, है ना। कपड़ा थोड़ा सा बचिस तो देखे हूँ ट्राई करके अच्छा दिखी कि नहीं, तो मस्त दिखत हवे मोर पोनीटेल ह। देखो आप मन, और एती बचे पाइपिंग लगाए के, त मोड़ ले हूँ और ब्लाउज में लगाहूँ अब पाइपिंग। तो संगवारी हो, मोर ब्लाउज सिला के हो गे रेडी और पाइपिंग वाइपिंग पूरा लगा ले हूँ। देखो आप मन, पूरा टिप टॉप रेडी हो गे। आप मन ला बैक कैमरा से दिखाता हूँ मैं। देखो आप मन, पूरा पाइपिंग लग के हो गे हे रेडी। और ये 20 इंच के ब्लाउज हरे संगवारी हो, 20 के डबल 40, 40 इंच के, 40 चेस्ट हे एखर। तो पूरा सिला के हो गे रेडी। और अब लगाहूँ जो वाला दिखत हे ना साड़ी ऑर्गेन्जा वाला, तेमे फाल, तो वहू लगा लेथों, फिर हो जाही मोर ये वाला कंप्लीट। देखो संगवारी हो, मोर फाल भी लग चुके हे, नीचे के, ऊपर के बाकी हे। तो चलो यहू ला लगा लूहूँ थोड़कुन देर बाद। यो देखो 2 बज गे, हालत हो गे हे एकदम खराब सिलत सिलत। तो चलो आप मन वीडियो में कंचो जहू झन, मैं मिलहूँ सब ला फिनिश सिलाई जितना भी हे ना तेन ला पूरा कंप्लीट करके। तो कंचो जहू झन वीडियो में। संगवारी हो, मैं हर ब्लाउज ला सिल के आ गे ऊपर और खाए होबो अभी खाना। और टाइम ला देखो आप मन, 2:30 हो गे हे, 10 मिनट बाकी हे। और लइका मन बर खाना भी बना दे हबो मैं हर। और हमर घर आज बने रही संगवारी हो, मैं मतलब कि बनाए रहे हूँ सेमी आलू सब्जी, पान सेमी। पान सेमी कोन कोन ला बने लागथे तेला बताहू कमेंट में। और फिर ओकर बाद एक ठो ब्लाउज ला कटिंग करके आए हूँ भाई ऊपर, ताकि जाके सिलत बने, ऐसे करके काट दे रहूँ, तब फिर सिलहूँ, ऐसे करके ना कटिंग करके आए हूँ। और खा ले हूँ खाना, लइका मन बर भी बना दे हूँ, काबर कि 3, 3:30 बजे तक ओमन आ जाही या 3:45 तक आ जाही संगवारी हो, त ओकर मन बर बना के रख दे रहिथों, काबर कि आज मैं हर सिले में बैठे होबो ना, देखत हो ना आप मन ह, सिलत सिलत समय ऐसे हो जाथे कि पता घलक नहीं चले संगवारी हो। तो देखे हो आप मन, एक ब्लाउज कंप्लीट हो गे, फाल लग गे हे मोर। और टाइम भी देखो कितना स्पीड से काम करत रहे ना, टाइम के पता घलक नहीं चले, कितना जल्दी बीत जाथे तेहर। और संगवारी हो, आप मन से रिक्वेस्ट है कि मोर चैनल में सब्सक्राइबर जल्दी जल्दी से बढ़ाओ संगवारी हो, और मोर व्यूज ला भी थोड़ा ऊपर ले जाओ और लाइक भी कराओ, कमेंट भी कराओ। मतलब कि सब चीज़ में एकदम ढिल्ला ढिल्ला हो गए संगवारी हो, मतलब कि ज़्यादा रिस्पॉन्स नहीं आवत हावे। और यही कहना रहिस आप मन से, और सब्सक्राइबर ला भी जल्दी से कंप्लीट करा दो। वैसे आप मन हा 500 कंप्लीट हो गए मोर, है ना, 500 से मतलब कि अभी होने वाला है 600, 600 में कुछ बाकी है, तो जल्दी से 1K और 4000 वॉच टाइम, ये सब चीज़ ला पूरा जल्दी से कंप्लीट करा दो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, ऐसे करत हूँ, ये वाला वीडियो ला यहीं पे एंड करथन और फिर नया वाला वीडियो में मिलबो संगवारी हो। त आप मन ला तो अभी बोले हूँ, वीडियो ला लाइक कर दो, कमेंट कर दो, शेयर कर दो, नया संगी संगवारी मन सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा देव संगवारी हो। तो चलो नया वाला वीडियो में मिलबोन और बाय बाय।